दिव्या आज मैं आकर पढ़िबा। क जुक्त आ का ख जुक्त आ खा घर कर गा घर कर घा चौर कर चा छर कर छा चौर कर जा जौरा कर जा झर कर झा झरा कर झा टरा कर टा ठरा कर ठा डरा कर डा डरा कर डा नरा कर ना नरा कर ना दरा कर ता थरा कर था दरा कर दा धरा कर धा नरा कर ना परा कर पा फरा कर फा बरा कर बा भरा कर भा मोरा कर मा जरा कर जा ररा कर रा लरा कर ला लरा कर ला सरा कर सा सरा कर सा सरा कर सा सरा कर सा हरा कर हा करा कर का म काम खरा कर खा ल खाल गरा कर गा ई गाई घर कर घा स घास चौरा कर चा चौरा कर चा स चास छरा कर छा छरा कर छा त छत जरा कर जा ल जाल झरा कर झा ल झाल तोरा कर टा टाण म ठा मोठा डरा कर डा ल डाळ धरा कर ढा ढाळ प लरा कर ना पौना थरा कर ता ल ताळ क थरा कर था कथा दरा कर दा न दान धरा कर धा न धान धरा कर ना स नस परा कर पा ल पाल फरा कर फा ल फाळ मोरा कर बा स बास स भरा कर भा सभा मोरा कर मा छ माछ जरा कर जा त जात ररा कर रा जरा कर जा राजा लरा कर ला
लरे कर ला ज लाज आ सरे कर सा आशा भरे कर भा सरे कर सा भाषा सरे कर सा प सप सप हरे कर हा त हाथ करे कर का म नरे कर ना कामना बोरे कर बा स नरे कर ना बासना सरे कर सा ध नरे कर ना साधना जरे कर जा त नरे कर ना जातना परे कर पा सरे कर सा ण पाषाण सरे कर सा ह स साहस स मरे कर मा न सम्मान स करे कर का ळ सकाळ सरे कर सा स न शासन स र लरे कळा सरळ क मरे कर मा र कमार ब र डरे कड़ा बरडा लरे कड़ा म ररे करा डामरा परे कर पा क ला पाकला क ल ररे करा कलरा उ प बरे कर बा स उपवास अ ब करे कर का स अवकाश ऐ ररे करा ब त ऐरावत नरे करना ररे करा य ण नारायण नरे करना ग सरे कर सा प नाग साप पाठ पढ़ नख काट जामा सफा रख जामा सफा बापा भाई कथा मान ततला भात खाओ सात बार पक्का गार 12 मास कर चाष तारा भरा आकाश गच थरा बतास
ଚାଷ କର ଧାନ କାଟ ଚାଲ ଭାଇ ଭଲ ବାଟ ମନ ଲଗାଇ ପାଠ ପଢ଼ ସଦା ଅଳସ ବାଟ ଛାଡ଼